إن الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له. وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له. وأشهد أن محمدا عبده ورسوله. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها فإن كل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار. أما بعد فأعوذ بالله السميع العليم من همزه ونفخه ونفسه. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الناس اتقوا ربكم الذي خلقكم من نفس واحدة وخلق منها زوجها وبث منهما رجالا كثيرا ونساء واتقوا الله الذي تساءلون به والأرحام إن الله كان عليكم رقيبا. يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن إلا وأنتم مسلمون. يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما. اللهم رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي. اللهم رب زدني علما اللهم رب زدني علما اللهم رب زدني علما. سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم. हर किस्म जी तारीफ़ वॾाई वाखाण किबरियाई अज़मत ऐं जलालत अकेले अल्लाह वहदहु ला शरीक महबूद बरहक के जुगाए जेको इन पूरी कायनात जो अकेलो ख़ालिक मालिक राज़िक वहदहु ला शरीक महबूद बरहक आहे। उन खां पोइ लातादाद अणगणिया बेहिसाब दुरूद ऐं सलाम हुजनि सरवर कौनैन सैयदुस सकलैन इमाम मुश्तबा
अहमद मुस्तफ़ा मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम, जिनकी ज़ात मुतहरा ते जैके अल्लाह रब्बुल आलमीन हिन कुल कायनात जलाए रहबर रहनमा हादी मुर्शिद रहमतल लिल आलमीन बनाए करे मबूस फरमायो। वाजिबुल एहतराम मुअज़्ज़िज़ सामीन किराम, अज जे खतबे जुमअतुलमुबारक जो उन्वान औलाद दुनिया जो माल जो दुनिया आखिरत में नुकसान छा है। एक तरफ डिठो वने तो दुनियादारी औलाद अल्लाह रब्बुल आलमीन जी एक अज़ीम बेहतरीन नेमतूं आहिनि। वरी जेकॾहिं ॿिए रुख ॾांहुं ॾिठो वञे तो औलाद भी इंसान के लिए दुनिया व आखिरत में तबाही बर्बादी जो सबब बणजे थी। माल दुनिया दौलत पिरापटी भी इंसान के लिए दुनिया आखिरत में भी तबाही बर्बादी जो सबब बणजे थी। तव्हां या सोचींदा हूंदासीं औलाद माल बई शयूं पैदा अल्लाह से कयूं आहिनि, कोई इन ॿिन्ही शयुनि में वरी नुक़सान कीअं आहे, ॿिन्ही शयुनि में वरी तबाही बर्बादी कीअं आहे। तो अल्लाह रब्बुल आलमीन कुरान मजीद मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन पंहिंजे फरमान मुबारक के अंदर इन्हनि ॿिन्ही शयुनि जे भले हुजण जो बि तज़किरो फरमायो आहे, ॿिन्ही शयुनि जे तबाही बर्बादी जे हुजण जो सबब भी बयान करे छॾियो आहे। ये ॿई शयूं इंसान के कॾहिं कहिड़े मोड़ ते कहिड़े वक्त ते कहिड़ी हालत में दुनिया व आखिरत में कामयाबी के मकाम ते पहुंचाईंदियूं। ये ॿई शयूं कहिड़ी हालत कहिड़े मोड़ कहिड़े वक्त ते इंसान के दुनिया व आखिरत में नुकसान ॾेई करे तबाही ते पहुंचाईंदियूं। अल्लाह रब्बुल आलमीन इंसान के पैदा कयो पंहिंजी इबादत के लाइ, पंहिंजी बानप के लाइ, पंहिंजी बंदगी के लाइ। जेकॾहिं कोई इंसान पंहिंजी ज़िंदगी ऐन कुरान हदीस मुताबिक गुजारींदे पंहिंजी भी वही तरबियत करे तो जंहिंजो अल्लाह के रसूल हुकुम ॾिनो आहे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, पंहिंजे औलाद की भी तरबियत उहा ही करे तो इस्लाम मुताबिक। दुनियादारी जेका है वह कमाए भी इस्लाम मुताबिक तो, खर्च भी इस्लाम मुताबिक तो करे। तो यो इंसान दुनिया में भी कामयाब ही कामरान, आखिरत में भी कामयाब ही कामरान। इन इंसान के दुनिया में भी औलाद कुल हो दी, इज्जत ॾियारींदी, इज्जत वारे मनसब मकाम शर्फ ते पहुंचाईंदी। पर जेकॾहिं इंसान पंहिंजे औलाद के कुरान हदीस मुताबिक तरबियत और तालीम नथो ॾे, जेका जायदाद दुनिया दौलत रोज़ी गद करे तो, मईशत पंहिंजी हलाए तो, इहा जेकॾहिं कुरान हदीस का हटियल आहे तो ये ॿई शयूं इंसान के लिए दुनिया में भी नुकसानदार आहिनि तो आखिरत में भी नुकसानदार आहिनि। अल्लाह रब्बुल आलमीन कुरान मजीद के अंदर खोड़ सारा मिसाल ॾिना। अॼु आऊं या समझंदा आहियूं तो बस सब कुछ आहे ही दुनिया, बस दुनिया गद करनी आहे, पैसो गद करणो आहे। हिकिड़ो सवाल अदबन तौर पुछंदो हला, जेके पंहिंजा वॾड़ा ही दुनिया छॾे हलिया विया, केतिरे क़दुर लखनि करोड़नि जी मिल्कत कमायूं, रात ॾींहुं हिक करे अल्लाह जी मस्जिदां कॾहिं मोह न कयूं, अल्लाह जे कुरान के पढ़ण के लिए तैयार न थिया। मूंखे ॿुधायो छा उहे दौलत खणी विया, छा उन्हनि जी औलाद उन्हनि सां गॾु वई हली। हिक हिसाब सां ॾिठो वञे
तो वालिदैन बेज़ात खुद पंहिंजी औलाद जा दुश्मन भी आहे। खोड़ सारा ॿिन्हिनि जा तज़ाद अॼु बि हलनि पिया, ॿुधण में अचनि पिया, केस हलनि पिया। इहे तज़ाद किथां उथियल आहिनि? ये इख्तलाफ, ये झेड़ा झट्टा, ये केस किथां उथियल आहिनि? जेके अॼु असांजी नौजवान नस्ल खे तबाह कनि पिया, इहा असांजे वॾड़नि जी महिरबानी आहे। ऐं असां उन्हनि वॾड़नि जी रीत रस्म ते हली करे पंहिंजे जाइफ़ खे विञाए छॾियो, ख़तमु करे छॾियो। तो को ही मुंहिंजो भाउ आहे, ही मुंहिंजो चाचो आहे, ही मुंहिंजो वॾो आहे, ही मुंहिंजो रिश्तेदार आहे, ही मुंहिंजी रिश्तेदारियण आहे, हिन सां मुंहिंजो ही रत जो रिश्तो आहे ऐं आउं दुनिया जे करे इनखे टोड़ियो वेठो आहियां। इहा असांजे वॾड़नि जी महिरबानी आहे। जेकर उन दौर में इन्हनि केसनि खे, इन्हनि फितननि, फसादनि, फदनि खे ख़तमु करे छॾीनि हा त अॼु नौजवान औलाद, नौजवान नस्ल, नई नस्ल तबाह ऐं बर्बाद न थिए हा ऐं केस न विढ़े हा, हिक ॿिए जे दुश्मनी जो सोचे बि कान हा। मालूम थिए थो त असांजा अब्बा दादा क़ुरान हदीस खां कोरा हुया। जेकर क़ुरान हदीस उन्हनि खे सम्झ, फ़हम, बसारत हुजे हा तो उहे अहिड़ा फितना न छॾे वञनि हा। ऐं अॼु जी जेका नौजवान उन्हनि जे रस्ते ते हली करे साॻा कम करे पई, अॼु इहा नस्ल मरी वेंदी, उन खां बाद में नई नस्ल ईंदी, उन जो वरी इहो सिस्टम रहंदो, इहो क़ाइदो ऐं कानून जारी रहंदो। माना कि असां वालिदैन पंहिंजे औलाद जा दुश्मन आहियूं। औलाद जे बारे में असांखे का फ़िक्र कोन्हे का। दुनिया बस अचे, पंहिंजी हुजे, पराई जी हुजे, जायज़ नाजायज़ सभु असां वटि अचे। हालांकि दुनिया जी अल्लाह वटि, अल्लाह जे रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम वटि छा हैसियत आहे? हदीस मुबारका जी किताब सुनन तिरमिज़ी जे अंदर अबाबु ज़ुहद बाबु मा जाअ फी हवानी दुनिया अलल्लाहि अज़्ज़ व जल्ल, हदीस नंबर 2320 जे अंदर अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन पंहिंजे ईमान वारे उम्मतियन के ऐं पंहिंजे ईमान वारे उम्मतियाणियन के सबक ॾींदे फरमायो, पाण करीमन अलैहिस्सलातु वस्सलाम जिन छा फरमायो, लौ कानति दुनिया इंदल्लाहि जनाह बाउज़ा, ए मुंहिंजा उम्मतियो ॿुधो, जेकॾहिं हिन दुनिया जी हैसियत अल्लाह वटि हुजे हा, और सोड़ा करीम केतिरी हैसियत हुजे हा। पाण करीमन फरमायो, जेकॾहिं मच्छर जे हिकु बराबर, मच्छर जे हिकु पर जेतिरी बि जेकॾहिं अल्लाह वटि का अहमियत हुजे हा, का हैसियत हुजे हा, मा सका काफिरम मिनहा शरबत मा, अल्लाह जे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, जेकॾहिं अल्लाह के ही दुनिया प्यारी हुजे हा, अल्लाह के ही पिरापटी प्यारी हुजे हा, अल्लाह के ही पैसा प्यारा हुजन हा, अल्लाह के ही ज़मीनूं प्यारियूं हुजन हा, त अल्लाह रब्बुल आलमीन कॾहिं बि काफ़िरन के हिकु ढुक बि पाणी नसीब न करे हा। काफ़िर केर आहिनि? अल्लाह जी ज़ात जा मुनकिर, अल्लाह जे पैगाम जा, अल्लाह जी वही जा मुनकिर आहिनि। तॾहिं बि अल्लाह उन्हनि खे दौलत ॾे पियो कोन पियो ॾे, अल्लाह उन्हनि खे रिज़्क़ ॾे पियो कोन पियो ॾे, अल्लाह उन्हनि जा मामलात हलाए पियो या कोन पियो हलाए? बिल्कुलु हलाए पियो। अल्लाह वटि प्यारे पैगंबर फरमायो, दुनिया जी का बि हैसियत कोन्हे का। अॼु असां मुसलमाननि जो नबी चवे दुनिया कुझु कोन्हे का, उम्मती चवे सभु कुझु दुनिया आहे। भले मुंहिंजी हड़ हली वञे, बनी जो इहो गिराट बनाए छॾिणो, जेको करिणो अथसि भले मूंसां करे। छा नबी जो इज़हार ख्याल, छा नबी जा फ़ैसिला, छा उम्मती जा फ़ैसिला? पोइ असां इन दुनिया जे पोयां लॻी करे दुश्मनियूं करे वेठासीं, पंहिंजे औलाद खे बि तबाह करे वेठासीं। ऐं इहा औलाद क़ुरान ऐं हदीस जी तालीम खां कोरी रहिजी वई हली, ऐं इहा औलाद दुनिया जे करे, बैंक बैलेंस जे करे पोड़े पीउ ऐं पोड़ी माउ जे साम्हूं बि बीही रहे थी। अल्लाहु अकबर कबीरा। अल्लाह से दुनिया के बारे में छा फरमायो, औलाद के बारे में छा फरमायो? सूरतुल आल इमरान आयत नंबर 14 फरमाए, ज़ुय्यिना लिन्नासि हुब्बुश शहवाति मिनन निसाइ वल बनीन वल क़नातीरिल मुक़ंतरति मिनज़ ज़हबि वल फ़िज़्ज़ा वल खैलिल मुसव्वमति वल अनआमि वल हर्स ज़ालिका मताउल हयातिद दुनिया वल्लाहु इंदहु हुस्नुल मआब। रब्बुल आलमीन फरमाए, तो हिन दुनिया के मो खूबसूरत बनायो आ इंसान जे लाए,
छा सां ख़ूबसूरत बणायो आहे? फरमाए औरत जे हुस्न सां, फरमाए औलाद सां, फरमाए सोन सां, चांदी सां, फसुलन सां, मेवात सां। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो सोन ऐं चांदी जे खजाननि सां। अल्लाह से फरमाए तो जानवरनि घोड़नि सां ढगनि सां मूं हिन दुनिया खे मुज़य्यन ऐं ख़ूबसूरत बणायो आहे। रब्बुल आलमीन फरमाए तो ज़ालिका मताइल हयाति दुनिया। ओ मुंहिंजा इंसान, ओ मुंहिंजा बाना मता तू समझी, ही औलाद मुंहिंजी दुनिया है बस, ही मायूं मुंहिंजी दुनिया है बस, ही दुनिया, ही जायदाद, ही बैंक बैलेंस, ही बन्नी बारा मुंहिंजी दुनिया है बस, सब कुछ हुआ। अल्लाह से फरमाए तो ये दुनिया जो थोड़ो सामान आ, दुनिया जो थोड़ो फ़ाइदो आ। वल्लाहु इंदहु हुस्नुल मआब। अल्लाह वटि बेहतरीन जेको कम आ, अल्लाह वटि बेहतरीन जेका शइ आ, अल्लाह वटि बेहतरीन जेको मक़ाम ऐं मर्तबो आ, उहा ॿी शइ आ। उहा कहिड़ी शइ आ? अल्लाह से पंहिंजे कुरान मजीद जे अंदर फरमायो, सूरतुल कहफ आयत नंबर 46, फरमाए अल मालु वल बनून ज़ीनतुल हयातिद दुनिया वल बाक़ियातुस सालिहातु खैर इंद रब्बिका सवाबन व खैरुन अमला। रब्बुल आलमीन फरमाए तो माल हुजे, अवां जी औलाद हुजे, ज़ीनतुल हयातिद दुनिया, ही दुनिया जो हार ऐं सिंगार आ, दुनियावी हयाती जो घड़ी खन जो सुकून आ। वल बाक़ियातुस सालिहातु खैर, अल्लाह रब्बुल आलमीन वट न तव्हांजे औलाद जी का हैसियत आ, न तव्हांजे माल जी का हैसियत आ। अल्लाह वट कंहिं शइ जी हैसियत ऐं मक़ाम ऐं मर्तबो आ त उहा अमल सालिह आ जेको अल्लाह खे वणंदो आ, जंहिंजी अल्लाह रब्बुल आलमीन वट क़दुरो क़ीमत आ। अल्लाह से फरमाए तो औलाद जी ऐं माल जी मूंखे का बि परवाह कोन्हे, का ज़रूरत कोन्हे, का हैसियत मूं वटि उनजी कोन्हे का। मूं वटि आहे त तव्हांजे अमल सालिह जी हैसियत आहे। अॼु असां औलाद जे पोयां नमाज़ूं छॾियूं था, माल जे पोयां नमाज़ूं छॾियूं था, औलाद ऐं माल। पोइ जुमे ते थोरो झेड़े जी ॻाल्हि हली, सभ जा सभु ओॾे विया हलिया। अल्लाहु अकबर कबीरा। ऐं केर बि फ़ैसिले ऐं ठाह ऐं अमुन जी नियत सां हितां कोन वियो, इहा गारंटी सां चवां थो। सभ जा सभु इन नियत सां हितां निकिता त इहे फिलाणा असांजे ज़ात वारे सां विड़िया आहिनि, लिहाज़ा असां बि हिननि सां बदिलो वठंदासीं। हिते जुमे नमाज़ छुटी, अल्लाह जो हक़ छुटो, अल्लाह रब्बुल आलमीन जो फरीज़ो छुटो। अल्लाहु अकबर कबीरा। रब फरमाए तो इहा रिश्तेदारी, इहे दोस्त, इहा दुनिया, इहे माल मूं वटि तव्हांखे कुझु बि फ़ाइदो न ॾेई सघंदा। अल्लाह सॼो क़ुरान सूरत शोरा आयत नंबर 88 जे अंदर फरमाए यौम ला यनफ़उ मालुन वला बनून इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम। ए दुनिया वारो मता चओ त असां वटि वॾी दौलत आहे, वॾी जायदाद वारा आहियूं, वॾी शोहरियत, वॾे मक़ाम मर्तबे वारा आहियूं, वॾे उहिदनि वारा आहियूं। असां अल्लाह वटि वेंदासीं जीअं दुनिया में अल्लाह असांखे औलाद सां नवाज़ियो आहे, माल सां नवाज़ियो आहे, ईअं अल्लाह वटि असांजो वॾो मक़ाम हूंदो। माल ऐं औलाद जे करे जन्नत में हलिया वेंदासीं। अल्लाह से फरमाए थो न न, क़यामत वारे ॾींहुं न माल तव्हांखे फ़ाइदो ॾेई सघंदो, न तव्हांजी औलाद तव्हांखे फ़ाइदो ॾेई सघंदी, इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम। रब्बुल आलमीन फरमाए थो रब वटि कामयाब उहो थींदो जंहिंजी दिलि में रब जो हया रखियल हूंदो, जंहिंजी दिलि में रसूल जो हया रखियल हूंदो, जंहिंजे दिलि में अल्लाह जो ख़ौफ़ रखियल हूंदो, जंहिंजी दिलि में क़ुरान ऐं नमाज़ सां मुहबत हूंदी। रब्बुल आलमीन फरमाए थो उहो ई मूं वटि कामयाब ऐं कामरान थींदो, औलाद ऐं दुनिया वारो न। ही दुनिया अल्लाह से छा फरमायो, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्लाकुमुत तकासुर हत्ता ज़ुरतुमुल मक़ाबिर। ओ दुनिया जी इंसान दी दिलचस्पी त ॾिसो दुनिया सां केतिरे क़दुर आहे। रब्बुल आलमीन फरमाए थो अल्लाकुमुत तकासुर। ओ इंसान राति ॾींहुं सुबुह शाम हर घड़ी हिकु करे दुनिया जे पोयां लॻो पियो आहे, पैसे जे पोयां लॻो पियो आहे, औलाद जे पोयां लॻो पियो आहे। अल्लाह से फरमाए थो इन इंसान जी एतिरी कुराड़प वारी उमिरि थी वई, अछा वार थी विया हलिया, अछी ॾाढ़ी थी वई हली। अल्लाह से फरमाए थो तव्हांजो क़बर जी कंधी ते पुॻो आहे, पोइ बि चए थो माल अचे, पोइ बि चए थो माल अचे। अल्लाह जी इबादत ॾांहुं पोइ बि न, अल्लाह जी इबादत ना पोढ़ाइप में वरी उज़र जाम थी वेंदा आहिनि। हलिया साईं चेल कम नथी करे, साईं ज़ईफ़ थी विया आहियूं, साईं टंगू कम नथियूं कनि, साईं जोड़नि में ॾाढो सूर आहे, साईं पेशाब नथो बीहे, साईं कई बीमारियूं लॻल आहिनि। अल्लाहु अकबर। हालांकि हदीस मुबारिका जे अंदर अल्लाह जे प्यारे पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम ने छा फरमायो, सही बुखारी
किताब रिकाब जे अंदर बाब मन बलग 60 सनतन कद अज़र अल्लाह हदीस नंबर 6419 जे अंदर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन छा फरमायो अज़र अल्लाह इला रजुल अल्लाह रब्बुल आलमीन उन माण्हू जा बहाना ऐं उज़र हीला वसीला ख़त्म करे छॾींदो आहे। हाणे इन बहाने जो को बि बहानो न हलंदो कॾहिं फरमाए हत्ता बलग 60 सना ओ जना इहो माण्हू 60 साल जी उमिरि खे पहुचंदो आहे उन खां बाद में जेकॾहिं अल्लाह जी इबादत नथो करे जेकॾहिं अल्लाह जी इबादत खां परे आहे बहाना ठाहे थो अल्लाह जे प्यारे पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो इन जो को बि बहानो क़ाबिल क़बूल कोन्हे को इहो हाणे अल्लाह जे अज़ाब खे सॾु पियो करे। 60 साल जी उमिरि खां पोइ बि असां दुनिया ॾांहुं भॼूं था केॾीमहिल किथे गाॾियुनि ते मोटरसाइकिलनि ते कारनि ते सॼो पाकिस्तान घुमण जे लाइ तयारु आहियूं। उते न पेशाब यादि न शुगर यादि न वरी कमज़ोरी यादि न बुखार यादि न ब्लड प्रेशर यादि जेकॾहिं यादि अचे थो त अल्लाह जी मस्जिद ॾांहुं वञण ॾांहुं सभु कुझु यादि अचो वञे। अल्लाह जे प्यारे पैगंबर फरमायो 60 साल पूरा थिया उन खां बाद में तव्हांजो उज़ुर अल्लाह वटि क़बूल कोन्हे को छो फरमाए ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वुसअहा लहा मा कसबत व अलैहा मक्तसबत रब्बना ला तुआखिज़ना इन नसीना औ अख्ताना। रब्बुल आलमीन जो कुरान सूरतुल बकरा आयत नंबर 286 रब्बुल आलमीन फरमाए तो ए दुनिया वारो मता बहाना ठाहे करे मुंहिंजी इबादत खां पोइ ते रहिजी वञो हलिया मता चओ त असांखे ही मजबूरी आहे असांखे ही उज़र आहे असांजो ही बहानो आहे। रब्बुल आलमीन फरमाए तो यादि रखी छॾियो आऊं रब्बुल आलमीन कंहिं बि माण्हू खे पंहिंजी ताक़त खां वधीक मजबूर न कंदो आहे। और जेका बीमारी अचे थी जेका परेशानी अचे थी उहा इंसान में ताक़त ऐं बर्दाश्त मुताबिक़ अचे थी। को बि माण्हू बहाना हीला वसीला ठाहे करे मूं रब जी इबादत खां पोइ ते रहण जो न सोचे अल्लाह साईं वटि को बि उज़र कोन्हे को रुगो दुनिया जे पोयां फरमाई क़ब्र जी किनारी ते पुॼी वञनि था पोइ बि चवनि था दुनिया अचे इबादत न अचे पोइ बि चवनि था त बुरायूं अचनि नेकियूं न अचनि माल ई दुनिया जे पोयां असांजी एतिरी हण वठ लॻी पई आहे। अल्लाह अकबर कबीरा रब्बुल आलमीन जिन छा फरमायो ही माल ही दुनिया आहे छा जंहिंजे पोयां तव्हां लॻायो फरमाई इअलमू अन्नमल हयातुद दुनिया लइबुन व लहवुन व ज़ीनतुन व तफाखुरुन बैनकुम वतकासुरुन फिल अम्वालि वल औलाद कमसलि गैसिन अअजबल कुफ्फार नबातुहु सुम्मा यहीजु फतराहु मुस्फर्रा सुम्मा यकूनु हुतामा व फिल आखिरति अज़ाबुन शदीदुन व मग़फ़िरतुन मिनल्लाहि व रिज़वान व मल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर। रब्बुल आलमीन जो कुरान 27 सिपारो सूरतुल हदीद आयत नंबर 20 रब्बुल आलमीन फरमाए तो दुनिया वारो मता मूं रब खे छॾे करे दुनिया जे पोयां लॻी पओ दुनियावी अयाशन जे पोयां लॻी पओ ही दुनिया छा है लइबु व लहव ही खेल तमाशो आहे। ओ जीअं रांदि जो मुख़्तसिर टाइम हूंदो आहे क्रिकेट टाइम खां पोइ ख़तमु फुटबॉल टाइम खां पोइ ख़तमु मल जो मलाखड़ो टाइम खां पोइ ख़तमु आहे। रब्बुल आलमीन फरमाए तो हिन दुनियावी हयाती जो हिन दुनियावी माल जो हिन औलादी सुकून जो घड़ी खान जो खेल ऐं रांदि आहे। रब्बुल आलमीन फरमाए तो ख़त्म थियण वारी आहे तकासुरुम बैनकुम फिल औलादि वल औलाद। रब्बुल आलमीन फरमाए तो तव्हां वटि माल घणो ईंदो आहे मथे थी वेंदा आहियो उभा थी वेंदा आहियो असांजो वॾो दाबो आहे असांखे वॾो रोब आहे असां वॾी जायदाद वारा आहियूं वॾी मिल्कियत वारा आहियूं। रब्बुल आलमीन फरमाए तो थोरा पुटड़ा वॾड़ा थियनि था अव्हांखे फनकारी अची वेंदी आहे तकबुर अची वेंदो आहे हणवट अची वेंदी आहे। रब्बुल आलमीन फरमाए तो तकबुर करण वारा इंसान ॿुध इन्हनि जो मिसाल छा आहे दुनिया जो मिसाल औलाद जो मिसाल फरमाए कमसल गैस इन जो मिसाल मींह जीअं आहे इन जो मिसाल मींह जी आहे। फरमाई त जीअं मींह वसंदो आहे फसल खे पहुचंदो आहे ज़मीन खे उहो पाणी मिलंदो आहे फसल तयारु थींदो आहे साओ थींदो आहे वॾो थींदो आहे ताक़तवर थींदो आहे आख़िरकार उन जे लुणण जो वक़्तु ईंदो आहे उहो ख़त्म थी वेंदो आहे। रब्बुल आलमीन फरमाए थो जॾहिं आउं तोखे दौलत ॾियां सम्झ त इन जो हाणे उरूज आहे पर इन जो ज़वाल बि अचिणो आहे। जॾहिं तोखे आउं औलाद ॾियां हाणे सम्झ त तुंहिंजी वॾाई जो उरूज आहे पर औलाद ख़त्म थींदी त इन जो ज़वाल
बची वेंदो। रब्बुल आलमीन फरमाए तो अमल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर। ए मुंहिंजा बाना मता औलाद जे फ़ख्र में अची करे, दुनिया पैसे पिरा पटी बैंक बैलेंस बनी ॿार जे फ़ख्र में अची करे मूं रब खे विसारे वेही हिन दुनिया जे पोयां लॻी पई। दुनिया जे पोयां असांखे लॻायो के हा, इहा ख़बर आहे कंहिंखे? केरु ॿुधाईंदो त दुनिया जे पोयां असांखे कंहिं लॻायो आहे? अल्लाह जे क़ुरान खां पुछा था कयूं त असांखे कंहिं लॻायो आहे? अल्लाह जो क़ुरान चए थो त मूं रब न, पर शैतान मुंहिंजे ॿारनि खे दुनिया में लॻाए छॾियो। शैतान मुंहिंजे ॿारनि खां बहाना हीला वसीला ठाराइण शुरू करे छॾिया। अल्लाह जो क़ुरान आहे 15 सिपारो सूरतुल बनी इसराइल आयत नंबर 64 जे अंदर रब्बुल आलमीन छा फरमायो? जॾहिं शैतान खे जन्नत मां कढियईं, शैतान चयो त हाणे आउं इन्हनि खे गुमराह कंदुसि। अल्लाह से फरमायो वञ तोखे मोकल आहे। वस्तफ़्ज़िज़ मन इस्तताअत मिनहुम बिसौतिका। ए शैतान वञी करे तूं पंहिंजा हरबा हला, वञी करे कोशिश कर भले इन्हनि खे तूं पंहिंजे ख़ूबसूरत आवाज़नि सां गुमराह करे छॾ। ख़ूबसूरत आवाज़, क़ुरान में सुकून कोन्हे, अज़ान में सुकून कोन्हे, कवालियूं सॼी राति हलनि तो सुकून ऐं मज़ो आहे। ओ ये शैतानी आवाज़ अथव। सीरत जे किताब रहीकुल मखतूम जे अंदर अल्लाह जे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम जिन छा फरमायो त ही जेको मौसीक़ी जो आवाज़ आहे इहो शैतान जो आवाज़ आहे, ऐं जिथे इहो शैतान जो आवाज़ हूंदा उते अल्लाह जी लानत हूंदी आहे। रब्बुल आलमीन फरमायो ओ शैतान वञी करे मुंहिंजे बाननि खे तूं पंहिंजे ख़ूबसूरत आवाज़ सां गुमराह कर। शल न कंहिं नौजवान वटि मिसकाल अचे, मिसकाल आई ॻाल्हाई, अॻियां आवाज़ आयो औरत जो या औरत जो न आयो त न बि को सन्हड़ो आवाज़ आयो न। हाणे हिन नौजवान जूं निंड्रूं बि हराम आहिनि। हाणे पीउ पोड़े सां बि कूड़ ॻाल्हाईंदो, अमड़ सां बि कूड़ ॻाल्हाईंदो। अमा मूंखे पैसनि जी ज़रूरत आहे, अबा कंदे केॾां, बसि अमा ज़रूरत आहे। पंहिंजे मोबाइल में लोड विझराईंदो या वरी अॻिते ट्रांसफ़र कंदो महबूब आॾां। अल्लाह अकबर कबीरा। इहे सभु शैतानी आवाज़ जेके असांखे सुकून ॾियारीनि था, असांजी ज़िंदगी ठाहिनि था। अल्लाह साईं वरी छा फरमायो? फरमायो वस्तफ़्ज़िज़ मन इस्तताअत मिनहुम बिसौतिका वअजलिब अलैहिम बिखैलिका। ओ शैतान जेकॾहिं तो में पावर ऐं ताक़त आहे त वन मुंहिंजे बंदनि जे मथां इहो पावर हला। ओ तूं पंहिंजा शैतानी टोला तयार करे मुंहिंजे ॿारनि खे गुमराह कर। वशाविरहुम फिल अम्वालि वल औलाद। रब्बुल आलमीन फरमाए तो ए शैतान वञ तूं मुंहिंजे ॿारनि सां औलाद में बि शरीक थी वञ, माल में बि शरीक थी वञो हल, पर यादि रखजा इन इबादी लैस लक अलैहिम सुल्तान। जेके बेशक मुंहिंजा बाना सच्चा बाना हूंदा उन्हनि खे तूं नमाज का न रोके सघंदे, उन्हनि खे तूं दीन का न रोके सघंदे, उन्हनि खे मूं रब जी इबादत का न रोके सघंदे। वकफ़ा बिरब्बिक वकीला। रब्बुल आलमीन फरमाए तो आऊं पंहिंजे नेक मुख़लिस बाननि जो पाण ई वकील ऐं कारसाज़ ऐं संभालींदड़ आहियां। ही जेके बि ख़्यालात अचनि था न, नमाज का भॼण वारा, दौलत कमाइण वारा, औलाद सां ज़िंदगी गुज़ारण वारा, इहे सभु जा सभु इहे शैतानी हरबा आहिनि। इहा सॼी शैतान जी तबलीग आहे। मुंहिंजा बुज़ुर्गो क़ुरान खणी पढ़ी त ॾिसो न, क़ुरान पढ़ण ते दिलि ई कोन थी चवे छा क़ुरान पढ़ी कयूं। क़ुरान को असांजे लाइ थोरो ई नाज़िल थियो आहे। अॻियां माण्हू ईंदा उहे अची पढ़ंदा, ईअं या जेके मदरसनि में मौलवी पढ़नि पिया उहे पढ़ंदा, बाक़ी असां अख़बार पढ़ंदासूं। जेकॾहिं फेसबुक ते न 15-20 सुफ़नि जो को मज़ाइयो का कहाणी अची वञे त उहा बि असां पढ़ंदासीं। कलाक 2.5 कलाक 3 कलाक जी फिल्म बि ॾिसंदासीं, ॿुधंदासूं, पर जेकॾहिं कंहिंजी तारीख़ लिखियलु आहे उहा बि असां पढ़ंदासीं। उन सभिनी जे लाइ असां वटि टाइम आहे। टाइम न आहे त क़ुरान जे लाइ कोन्हे, टाइम कोन्हे त हदीस पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जे लाइ कोन्हे को, छो जो इहो असां ॿियनि जे ज़िम्मे करे छॾियो आहे। इन जे करे ई त असां हर वक़्तु पोइते पिया वञूं। असांजी दिलि में अल्लाह ताला जे ज़रे बराबरि बि ख़ौफ़ कोन थो अचे, जो दुनिया औलाद, माल औलाद, माल औलाद, नंढड़ी औलाद थी आहे। अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तालीम और तरबियत ॾिसो। नंढड़ो हसन ऐं हुसैन आहे, उन्हनि खे बि सुम्हण जूं दुआऊं पिया सेखारीनि, उन्हनि खे बि नमाज़ कुनूत जूं वितर जी दुआ पिया सेखारीनि।
हदीस शरीफ जे किताब सुनन तिरमिज़ी जे अंदर अबवाबुस सलात बाब मा जा फी दुआइल कुनूत जे अंदर हज़रत हसन रज़ी अल्लाह ताला अन्हु 6 या 7 सालनि जी उमिरि आहे। अॼु असां पाण 6 या 7 साल त ठहियो 60 साल जा थी विया आहियूं, दुआई कुनूत कान थी अचे। ऐं असां मोमिन आहियूं, मुस्लमान आहियूं, हज़रत हसन खे मञण वारा आहियूं, ही कोन था मञनि। और अचो हज़रत हसन खे जेका तबलीग मिली, जेका तालीम मिली, तरबियत थी, उनखे तव्हां पढ़ी त ॾिसो त उहा तालीम और तरबियत छा थी चवे। हज़रत हसन रज़ी अल्लाह ताला ने छा फरमायो, औलाद जी तरबियत, औलाद के संभालण, पोइ आखिरत में नतीजो छा निकितो। अल्लाह जे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जो ॾोटो फरमाए तो हज़रत हसना फरमाए तो अल्लाह जे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम मूंखे हिकिड़ी दुआ सेखारी हुई जेका नमाज़ वितर में पढ़ंदो हुयुसि। उहा कहिड़ी दुआ खे, अल्लाहुम्मा हदिनी फी मन हदैत, ए मुंहिंजा मौलाए करीम तू ई हिदायत ॾियण वारो आहे, मूं हसन खे हिदायत नसीब फरमा। व आतिनी फी मा आतैत, ए मुंहिंजा अल्लाह तू ई अता करण वारो आहे, मूंखे बि अता करण फरमा। व बारिक ली फी मा आतैत, ए मुंहिंजा अल्लाह तू ई बरकतूं ॾियण वारो आहे, मूंखे भी बरकतों नसीब फरमा। व आफिनी व तवल्लनी फी मन तवल्लैत, ए मुंहिंजा अल्लाह जैसा तू ही दोस्तियूं सुठियूं रखण वारो आहे, मूंखे बि पंहिंजो दोस्त करण फरमा। ए मुंहिंजा अल्लाह तू ही बरकतूं ॾियण वारो आहे, मूंखे बरकतूं नसीब फरमा। फ इन्नक तक़दी वला युक़ज़ा अलैक, ए मुंहिंजा अल्लाह जेको फ़ैसिलो तू कंदो आहे, तुंहिंजे फ़ैसिले जे मथां कोन थींदो आहे को बि फ़ैसिलो, मुंहिंजे हक़ में बहितरीन फ़ैसिलो करण फरमा। व शर्रिनी फी मा क़ज़ैत, ए मुंहिंजा अल्लाह मुझे तकदीर में, मुझे किस्मत में जेको शर लिखियल आहे, ए अल्लाह उनखे भलाई सां तब्दील करण फरमा। मूंखे शर खां, गुनाह खां, बुरायन खां, फहाशन, बेहयायन खां बचाइण फरमा। हज़रत हसन जी छा तालीम और तरबियत आहे। असांजो नंढड़ो ॿार थींदो उनखे टच मोबाइल ॾींदासीं, अञा छोकिरो ॻाल्हाइण बि पूरो कोन सिखियो आहे, हाणे पीउ जे कंध में भाकु आहे, अमर जो सुम्हणु हराम आहे, मूंखे टच खपे, बटणनि वारी बि कमु न हलंदो, टच खपे। टच बि सादी सूदी न हलंदी, घटि में घटि बि 20,000 जी हलंदी। ऐं इहो पीउ साईं देरि कोन कंदो, वठी ॾींदो। जेकॾहिं नथो वठी ॾे त घर वज़ीर आज़म वेठल आहे, वरी उनजी परवाह, उतां तो जहिड़ो थिए। मुंहिंजूं माइरूं भेनरूं उहे बि अलाह जो बानियूं औलाद खे सुधारण जे बजाए बिगाड़ण जे पोयां, औलाद जो सहारो वठी करे मुड़ुसनि सां विढ़ंदियूं। ईअं नथो चवनि त असां औलाद खे सुधारियूं, जो जना पोढ़ा थियूं त असांजो औलाद असांखे कमु अचे, असांजी इज़त करे, असांजो सहारो बणिजे। न, नंढड़े औलाद जे करे हाणे ज़ाल मुड़ुस जी पाण में वठ वठा लॻे पिया, 20,000 30,000। हिकिड़ो हमरा ॿुधाए पियो, जैसे मुंहिंजे पुट 20,000 जा 3 मोबाइल हिकिड़े हफ़्ते में भॻा ऐं पीउ वठी ॾिना। इते असांखे कुझु बि कोन थींदो। अल्लाहु अकबर कबीरा। छा होॾां तालीम और तरबियत आहे। हाणे जंहिं नंढड़े खे तव्हां हींअर सार मोबाइलनि ते सेखारींदो त इहो सुभाणे पीउ खे नसवार खाईंदे ॾिसंदो त नसवार बि खाईंदे देरि कोन कंदो, ऐं पीउ चई कोन सघंदो, चई थो त घरां मानी कान मिलंदी। हाणे इहो पीउ सिगरेट पीए पियो, पुटु सिगरेट पीअणु शुरू कंदो। पीउ वॾो थी ॾाढ़ी कूड़े पियो त पुटु बि ॾाढ़ी कूड़णु शुरू कंदो। तव्हांजो जॾहिं नौजवानी जी रत भरिजी आई, हाणे पीउ सॾु करे पियो, अबा पुटड़ा हेॾां अच, पुट जी जूं बि कान थी चुरे। हीअ सभु असांजूं पंहिंजूं कमायूं आहिनि, जो इहा औलाद दुनिया में असांजे लाइ नुक़सानदार साबित थिए थी, जो असांजो सॾु ॿुधे ई कान थी। दोस्तनि जा सॾड़ा ॿुधबा, ॿियनि जो चवणु कबो, पीउ पोढ़ो अमड़ कुराड़ी, भले कुझु बि चवनि सॾु नाहे ॿुधणो। उन्हनि खे असां अजीब तरह जा जुमिला चई करे उन्हनि खे जवाबु ॾेई घरां निकिरिया हलिया वेंदासीं। ॿिए पासे भले जिथे खपे उते रुलण हलिया वञो, कहिड़ा बि कम पिया कयूं, का परवाह कोन्हे का। पर जेकॾहिं ऐं उते वरी वालिदैन बि कोन पुछंदा, जेकॾहिं ॿिए पासे वियो हलियो त ठीकु आहे, पर जेकॾहिं दीन जे कमु ॾांहुं को असांजो पुटड़ो जलसे ते निकिरी वियो, हलियो न मौलवी सां गॾु, पोइ वरी वेही मज़ा ॾिस। पीउ जी भरत गरम, अम्मा जी भरत गरम, उमुलनि जे पोयां लॻी वियो हलियो, हाणे छोरो मरे न किथे, हेॾां दुनिया जे पोयां लॻे पियो। सॼी सॼी राति फिल्मनि में, सॼी राति हले किथे किथे ज़िंदगी गुज़ारे पियो, का परवाह कोन्हे का। इहा औलाद वॾी थी करे अव्हां जे लाइ, मुंहिंजे लाइ, अख़लाक जे लाइ बि नुक़सानदार साबित थिए थी, ऐं दुनियावी हवाले सां बि नुक़सानदार साबित थिए थी। हुनखे का ख़बर कोन्हे ऐं किथे इस्तेमालु पियो कयां, छा करणु खपे, छा न करणु खपे, छा तरबियत हुई। अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे क़ुरान मजीद जे अंदरि छा फरमायो,
फरमाई इन्नमा अम्वालुकुम व औलादुकुम फितना। रब्बुल आलमीन जो कुरान 28 सिपारो सूरत तगाबुन आयत नंबर 15 फरमायो मुंहिंजा बानो तव्हांजी औलाद, तव्हांजो माल, तव्हांजी जायदाद अव्हां जे लाइ वॾो इम्तिहान, वॾी आज़माइश, वॾो फितनो आहे न। फत्तकुल्लाह इंदहु अजरुन अज़ीम। ओ मुंहिंजा बानो मो अल्लाह खं डिॼी करे पंहिंजी ज़िंदगी गुज़ारियो, उन अल्लाह वटि अव्हांजो वॾो मक़ाम आहे। अल्लाह जो कुरान सूरतुल हुजुरात आयत नंबर 13-26 सिपारो आहे। फरमाई इन अकरमकुम इंदल्लाहि अतकाकुम। बेशक अल्लाह वटि जेकॾहिं तव्हांखे इज़त माणी आहे, मक़ाम ऐं मर्तबो माणो आहे, दुनिया व आख़िरत में जेकॾहिं फलाह बाबूद चाहियो था, हासिल करणु चाहियो था, अल्लाह से फरमाए थो तव्हां मुत्तकी परहेज़गार थी वञो, मो अल्लाह वटि तव्हांजो वॾो मक़ाम आहे। औलाद जे घमंड ते, दुनिया जे घमंड ते कुझु बि कोन थींदो। इहा तबाही बर्बादी। अल्लाह से छा फरमायो? 28 सिपारो सूरत तगाबुन आयत नंबर 14 फरमाया या अय्युहल्लज़ीना आमनू इन्न मिन अज़वाजिकुम व औलादिकुम अदुव्वन लकुम फहज़रूहुम। ए ईमान वारो अवांजी औलाद ओ अवांजो घर वारियो अवां जे लाइ दुश्मन आहिनि। अल्लाह जी इबादत खां अवां खे रोकींदा, अल्लाह जे दीन खां अवां खे रोकींदा, ख़ैर भलाई जे कमनि खां अवां खे रोकींदा। अल्लाह से फरमाए थो फहज़रूहुम, जेकॾहिं हू अवां जी अल्लाह जे दीन जी का ॻाल्हि नथा मञनि, अवां जे लाइ रंड कंहिं रुकावट जो सबबु बणजनि पिया, उन्हनि खे छॾे ॾियो। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो अल्लाह बख़्शणहार आहे। अल्लाह से फरमाए थो औलाद ऐं घर वारियूं अवां जे लाइ दुश्मन अथव। पर हिते सिस्टम इहो बि थो लॻो पियो आहे, पीउ ई पंहिंजे औलाद खे कुझु नथो चवे त माउ ते वरी कहिड़ो ॾियो ॾियूं। ऐं असांजूं माइरूं भेनरूं बि अज़ान अचे थी, नौजवान पुट घर में सुता पिया आहिनि, उन्हनि खे ईअं न चवंदियूं त वञ बा निमाज़ पढ़ी आहे। जॾहिं अम्मा पाण पढ़े त पुटनि खे बि चवे न, बाबा पाण पढ़े त पुटनि खे बि चवनि अल्लाह अकबर कबीरा। वरी जेकॾहिं चई वठो घर में के हिकु माण्हू नमाज़ पढ़ण वारे हलो नमाज़ ते, त पोइ अम्मा बि हुन सां विढ़ंदी। अञा इन खां अॻिते हिकिड़ो पुट नशो कोन थो करे, ॿिया पुट नशो कनि था, हाणे नशा ई चवनि था हुनखे त नशो वठी अच। जेकॾहिं उहो पुट जवाबु थो ॾिए त अमड़ दाबा थी ॾिए त छोरा वञी हिन जे लाइ नशो वठियो अचिजांइ। अहिड़ियूं असांजूं माइरूं भेनरूं जेके पंहिंजे औलाद जी हथ सां ज़िंदगी तबाह कनि पिया। अल्लाह से फरमाए थो औलाद ऐं घर वारियूं अवां जे लाइ दुश्मन आहिनि। ऐं औलाद ऐं घर वारियुनि जे पोयां उन्हनि जे ख़वाहिशात खे मञाइण वारो केरु आहे? अल्लाह न, शैतान। अल्लाह से जो क़ुरान खणो सूरतुल फातिरा 21 सिपारो, रब्बुल आलमीन 22 सिपारो। रब्बुल आलमीन छा थो फरमाए इन्न शैतान लकुम अदुव्वन फत्तखिज़ूहु अदुव्वा। बेशक शैतान अवां जो दुश्मन आहे, उन जे रस्ते ते न हलिजो। सम्झूं बि था त घर में जेके बि असां कम कयूं था इहे सभु फुसूल आहिनि। पोइ साईं छा कयूं, नथा कयूं त अल्लाह अकबर कबीरा। माल ऐं दौलत जो मुंहिंजा बुज़ुर्गो दुनिया में ऐं आख़िरत में वॾी तबाही जो सबबु आहे। अल्लाह से क़ुरान मजीद जे अंदरि छा फरमायो? जेके माल ऐं औलाद ते घमंड कनि था, सूरतुल कहफ जे अंदरि आयत नंबर 36 खां वठी 50 ताईं ॿिनि रुकुअनि जे अंदरि अल्लाह रब्बुल आलमीन 2 मिसाल ॾिना आहिनि। हिकिड़ो मिसाल उन्हनि ॿिनि माण्हुनि जो जेके अल्लाह रब्बुल आलमीन वॾी दौलत सां ज़मीन ऐं बाग़ात नवाज़िया हुआ। उन्हनि में हिकिड़ो माण्हू नेक हुयो, हिकिड़ो माण्हू ज़ालिम हुयो। हाणे जॾहिं ज़ालिम ऐं नेक जी पाण में कचहरी थी त उहो ज़ालिम थो चवे त चए थो अना अक्सर मिनक मालन व अअज़्ज़ु नफ़रा। तूं त ग़रीब आहीं, तो वटि आहे छा? मूं वटि हेॾी दौलत आहे, हेतिरो माल आहे, हेतिरो औलाद आहे, हेतिरा माण्हू मुंहिंजा आहिनि, तूं मूंखे कुझु बि नथो करे सघीं। पर उहो ग़रीब छा थो चवेसि? ग़रीब जा जुमिला ॾिसो। ग़रीब छा थो चवे? ओ मुंहिंजा साथी अकफरत बिल्लज़ी ख़लक़क मिन तुराब थुम्म मिन नुतफ़तिन थुम्म सव्वाक रजुला। ओ मुंहिंजा साथी तूं तकब्बुर त करीं पियो इन दुनिया जे घमंड ते, इन दुनिया जे करे, इन औलाद जे करे। पर तूं सोच त सही, तूं पैदा छा मां थियो आहे, तूं ठहियो किथां आहे? ओ उन अल्लाह रब्बुल आलमीन तोखे मिट्टी मां ठाहे करे बराबरि करे इंसानी बूतो ठाहे दुनिया में मोकिलियो आहे।
ऐं तूं तकब्बुर पियो करीं तोखे अल्लाह ॾांहुं हलणो आहे या कोन हलणो आहे। रही ॻाल्हि मुंहिंजी, जेकॾहिं आउं ग़रीब आहियां, आउं मिसकीन आहियां, मूं वटि दौलत कोन्हे का, मूं वटि औलाद कोन्हे का, त को मसइलो कोन्हे को, मुंहिंजो रब मूंखे सिगो ई तोखां बि भलो ॾियण वारो आहे। अल्लाहु अकबर कबीरा। हुन हमरा घमंड ऐं तकब्बुर ऐं गुरूर कयो आहे। हेॾा ग़रीब चए थो हेतिरो तकब्बुर न कंदो कर, जेकॾहिं तकब्बुर कंदे त अल्लाह जो अज़ाब ईंदो, तुंहिंजी औलाद बि तबाह ऐं बर्बाद थी वेंदी, हली तोखे नुक़सान पुॼंदो, माल जे एतबार सां बि नुक़सान पुॼंदई, दुनिया जे एतबार सां बि नुक़सान पुॼंदई, औलाद जे एतबार सां बि नुक़सान पुॼंदई, दुनिया में बि नुक़सान पुॼंदई त आख़िरत में बि नुक़सान पुॼंदई। अल्लाहु अकबर कबीरा। हे माण्हू तकब्बुर थो करे, अल्लाह जे तरफ़ां अज़ाब आयो आहे, बाग़ तबाह ऐं बर्बाद थी विया, हलिया औलाद सॼी चट थी मरी वई, हले हाणे छा थो चवे, या लैतनी लम उशरिक बिरब्बी अहदा, हाय मुंहिंजे लाइ वैला, हाय मुंहिंजे लाइ हलाकत आहे त आउं अहिड़ा जुमिला इस्तेमालु न करियां हा, ऐं अल्लाह जे बारे में ईअं न चवां हा, ऐं ग़रीबनि खे ईअं न ॾुखायां हा, ईअं ताना न ॾियां हा। या औलाद बि मुंहिंजी दुनिया में तबाह ऐं बर्बाद थी वई, हली माल बि दुनिया में तबाह ऐं बर्बाद थी वियो, आख़िरत में बि मुंहिंजे लाइ तबाही ऐं बर्बादी आहे। अल्लाह से जातो फरमाए, दुनिया या आखिरत में तव्हांखे कहिड़ो माल कहिड़ी औलाद फ़ाइदो ॾींदी। रब्बुल आलमीन जो क़ुरान आहे, सूरत शुरा आयत नंबर 36 आहे। रब्बुल आलमीन फरमाए थो, ए दुनिया वारो, जंहिं माल जंहिं औलाद जंहिं दुनिया ते तव्हां फ़ख्र ऐं वॾाई करियो था, ओ इन्हनि जी हैसियत चाहे, फमा ऊतीतुम मिन शैइन फमताउल हयाति दुनिया वमा इंदल्लाहि खैरुन व अबका लिल्लज़ीना आमनू व अला रब्बिहिम यतवक्कलून। अल्लाह से फरमाए तो तव्हांखे दुनियावी हवाले सां थोरो कुझु ॾिनो वियो आहे, औलादी हवाले सां थोरो कुझु ॾिनो वियो आहे, पर इहा आख़िरत में तव्हांखे कमु कोन ईंदा। अल्लाह वटि जेकॾहिं का शइ कमु अचण वारी आहे त रब ते भरोसो अचण वारो आहे, रब जी इबादत आख़िरत में तव्हांखे कमु अचण वारी आहे, औलाद ऐं माल कमु कोन ईंदो। ऐं इहा औलाद जेकॾहिं पीउ जो चवणु न वठे त अॼु नौजवान वठे बि कोन थी, पंहिंजी मर्ज़ी सां गाॾियूं वठणु, पंहिंजी मर्ज़ी सां मोबाइल वठणु, पंहिंजी मर्ज़ी सां नशा करणु, पंहिंजी मर्ज़ी सां कपिड़ा वठणु। ऐं असां वालिदैन खे ग़रीबनि जो वरी को बि अहसासु कोन थींदो। पुट खे 30-40 हज़ार जो मोटरसाइकिल बि वठी ॾिबो ऐं टच मोबाइल बि वठी ॾिबी, पर पाड़ेसरी में ग़रीब मिसकीन रहनि था, फाटल फुटल कपिड़ा, उनखे असां वॻो कोन वठी ॾींदासीं। एतिरे क़दुरु असां बुज़दिल थी चुका आहियूं, एतिरे क़दुरु असांखे दुनिया प्यारी आहे। ऐं पोइ वरी जेकॾहिं चओ त असां पाण कमायूं था, तव्हांजा उज़वात कमु छॾे विया आहिनि, छा कमायो नथा, हीअ असांजी पंहिंजी कमाई आहे। इहो जुमिलो असां चऊं त था, पर ख़बर अथव इहो जुमिलो केतिरे क़दुरु ज़हर आहे, केतिरे क़दुरु ख़तरनाक इहो जुमिलो आहे। अल्लाह संजो क़ुरान खणो, सूरतुल कसस आयत नंबर 60 सिपारो। अल्लाह रब्बुल आलमीन उन सूरतुल कसस जे अंदर छा फरमायो, फरमायो वमा ऊतीतुम मिन शैइन फमताउल हयातिद दुनिया व इंदल्लाहि वज़ीनतुहा वमा इंदल्लाहि खैरुन व अबका अफला ताकिलून। रब्बुल आलमीन फरमाए तो ये दुनिया ही जीनत ही हार, ये थोरो खेल तमाशो आहे, आखिरत में अल्लाह वटि ॿी शइ बचण वारी आहे। अल्लाह से कारून जो तज़किरो फरमायो आयत नंबर 76 खां वठी 82 ताणी। त हाणे इन दौलत जो ताने ॾियण वारे जो अंजाम छा आहे। इन कारून कान मिन क़ौमि मूसा फबगा अलैहिम व आतैनाहु मिनल कुनूज़ मा इन मफातिहहु लतनूउ बिल उस्बति उलिल कुव्वा इज़ क़ाल लहू क़ौमुहु ला तफ़रह इन्नल्लाह ला युहिब्बुल फरीहीन। रब्बुल आलमीन फरमाए थो कारून मूसा अलैहिस्सलाम जिनजी क़ौम हुयो, अल्लाह साईं एतिरी त दौलत ॾिनी हुई, एतिरा खज़ाना सोन चांदी जा ऐं दिरहम दीनार जाता कया हुआ, जो रब्बुल आलमीन फरमाए तो वॾा वॾा खचरनि जा टोला रुगो ने खज़ाननि जे तालनि जूं चाबियूं खणी घुमंदा हुआ, त न बि थकी पवंदा हुआ, हार मनी वेही रहंदा हुआ। अल्लाह से फरमाए तो ए कारून, हिन माल जे दबदबे ते, हिन माल जे रोब ते ज़मीन ते फितनो फसाद न कर, वॾाई न कर, तकब्बुर न कर, तो अल्लाह जो बानो आहे, अल्लाह जो बानो थी करे रह। जवाब कहिड़ो थो ॾे, इन्नमा ऊतीतुहु
अला इल्मिन इंदी, ही अल्लाह जो एहसान थो रही आ, ही मुंहिंजी पंहिंजी हथनि जी कमाई आ। अल्लाहु अकबर कबीरा। अल्लाह से फरमाए तो छा इहो कारून ॾिसे नथो इन खां पहिरियां केतिरा माण्हू गुज़री विया हलिया ओ जिन्हनि खे मूं इन खां वधीक दौलत ॾिनी, पर मूं रब्बुल आलमीन जो जॾहिं ॾमर आयो, मूं रब्बुल आलमीन जो जॾहिं अज़ाब आयो, मूं रब्बुल आलमीन जी जॾहिं पकड़ आई त मूं रब उन्हनि खे बि तबाह ऐं बर्बाद करे छॾियो। कारून जी छा ॻाल्हि आहे? कारून जो मिसाल ॿुधो आहे न, कारून ऐं फिरऔन ऐं निमरूद टई पूरी दुनियावी लेवल ते नाले सां, उन्हनि वटि जेका दुनिया हुई नाले सां सुञाता वञनि था, त टिन्हिनि वटि तमामु घणी बेमिसाल दौलत हुई, पर उहे टई अॼु ख़बर अथव किथे आहिनि? ख़बर आहे किथे आहिनि? अल्लाह रब्बुल आलमीन जे अज़ाब में, जहन्नम जे खदनि में बाह में सड़नि पिया। कारून जो कहिड़ो अंजाम थियो? जेॾीमहिल दौलत कारून वटि ज़ाहिर थी, कुझु माण्हुनि चयो त असां वटि बि अहिड़ो हिसो हुजणु खपे जीअं तव्हां ऐं मुंहिंजी बि तमन्ना आहे, फिलाणे वटि हेतिरी दौलत आहे, मूं वटि बि हुजणु खपे, आउं बि ठाहियां ऐं ठाहिण जी कोशिशि बि कयूं था। अल्लाह अकबर कबीरा। अल्लाह साईं जे ॿारनि जॾहिं अहिड़ी तमन्ना कई त पोइ कारून खे अल्लाह साईं ज़मीन जे अंदरि गर्क करे छॾियो। माल दौलत जाइदाद खज़ाननि सुधो। अल्लाह जे हबीब अलैहिस्सलाम फरमायो क़यामत ताणी इहो कारून पंहिंजे माल सां गॾु ज़मीन में हेठि वेंदो रहंदो। अॼु बि इहो कारून अल्लाह जे अज़ाब में इहो ज़मीन में हेठि वेंदो रहे पियो। एतिरे क़दुरु अल्लाह जो अज़ाब। जॾहिं इहो अज़ाब नाज़िल थी वियो, हलियो कारून खज़ाननि सुधो गर्क थियो, त पोइ जिन्हनि तमन्ना कई हुई न उन्हनि छा चयो? हे असांजा अल्लाह, असांखे अहिड़ी दौलत कान खपे जेका असांखे ज़मीन में ज़िंदा दरगोर कराए छॾे। त ही दुनिया मुंहिंजा दोस्तो बुज़ुर्गो का फ़ाइदेमंद शइ कोन्हे का। फ़ाइदेमंद कॾहिं थींदी? इंशाअल्लाह अॻिए जुमनि खां इहा बयानु कंदासीं त दौलत असांजे लाइ फ़ाइदेमंद कॾहिं थींदी। अल्लाह से फरमाए थो जेके दुनिया ऐं औलाद जे घमंड ते दुनिया में तकबुर कनि था, वॾाई कनि था, उन्हनि जो अंजाम छा आहे? सूरत आल इमरान आयत नंबर 10 आयत नंबर 116 फरमाए इन्नल्लज़ीना कफ़रू लन तुग़निया अन्हुम अम्वालुहुम वला औलादुहुम मिनल्लाहि शैया व उलाइका हुम वक़ूदुन नार। रब्बुल आलमीन फरमाए थो बेशक उहे माण्हू जेके कुफ़ुर कनि था, बेशक उहे माण्हू जेके अल्लाह जो चयो नथा मञनि, रसूल जो चयो नथा मञनि, उन्हनि वटि वॾी दौलत आहे, वॾी औलाद आहे। रब्बुल आलमीन फरमाए थो लन तुग़निया अन्हुम अम्वालुहुम वला औलादुहुम मिनल्लाहि शैया। अल्लाह वटि ओ क़यामत वारे ॾींहुं अल्लाह जे अज़ाब मां ओ या औलाद बि इन्हनि खे कान छॾाए सघंदी, इहो माल बि कोन छॾाए सघंदो, इहे जहन्नम जो ॿारनि बणिजी वेंदा हलिया। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो उलाइका अस्हाबुन नार हुम फिहा खालिदून। रब्बुल आलमीन फरमाए थो इहे माल ऐं औलाद जे घमंड करण वारा क़यामत वारे ॾींहुं को बि छुटकारो नसीब कोन थींदो, इहे जहन्नम जे हवाले थी वेंदा हलिया। अल्लाह साईं जो क़ुर आहे 28 सिपारो सूरतुल मुम्तहिना आयत नंबर 3 फरमाए लन तनफाकुम अरहामुकुम वला औलादुकुम यौमल क़ियामा यफ़सिलु बैनकुम वल्लाहु बिमा तामलून बसीर। ओ मुंहिंजा बानो मता औलाद जे करे मूं रब खे विसारे वेही रहो, मता माल जे करे मूं रब खे विसारे वेही रहो। ओ इहो माल न दुनिया में तव्हांखे फ़ाइदो ॾेई सघे थो, न आख़िरत में फ़ाइदो ॾेई सघे थो, न इहा औलाद दुनिया में आख़िरत में तव्हांखे फ़ाइदो ॾेई सघे थी। अल्लाह से फरमाए थो अल्लाह से क़यामत वारे ॾींहुं फ़ैसिलो कंदो, अल्लाह से तव्हांजा सभु अमल ॾिसे थो। औलाद ऐं माल दुनिया में को बि फ़ाइदो, आख़िरत में को बि फ़ाइदो कोन ॾींदा। तव्हां इहो सोचो त सॼो ॾींहुं सॼी राति हर वक़्तु औलाद जी ख़्वाहिशात पूरियूं करण जे पूरा आहियूं, घरवारियुनि जी ख़्वाहिशात ऐं उन्हनि जा जेके धंधा आहिनि, उन्हनि जो ख़्वाहिशूं आहिनि, उन्हनि जूं घुरिबल शयूं आहिनि, इहे पूरियूं करण में पूरा आहियूं, ऐं औलाद जूं घुरिबल शयूं पूरियूं करण में पूरा आहियूं, अल्लाह जी इबादत खां परे आहियूं। मूंखे ॿुधायो किथां फ़ाइदो? अल्लाह रब्बुल आलमीन जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन छा फरमायो? क़यामत वारे ॾींहुं कहिड़ी औलाद फ़ाइदो ॾींदी? हदीस शरीफ़ जी किताब सही मुस्लिम किताबुल वसिया जे अंदरि बाबुन मा युलहकुल इंसानु मिन सवाबी बअद वफ़ातिही, हदीस नंबर 1431 जे अंदरि अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो जॾहिं माण्हू मरी वेंदो आहे दुनिया मां, सभु तालुकात ख़तम थी वेंदा हलिया,
पोइ कहिड़ा ताल्लुक रहंदा जेके इंसान खे फ़ाइदो ॾींदा? अल्लाह जे हबीब अलैहिस्सलाम फरमायो सदक़तिन जारिया, ओ जेको पंहिंजे हथ सां माण्हू को अहिड़ो सदको करे वियो जेका शइ उहा बरक़रार आहे, हुनजे सदके मां ठहियल आहे, उहा शइ इस्तेमाल थिए पई। अल्लाह रब्बुल आलमीन जे प्यारे पैगंबर फरमायो इन माण्हू खे उन सदके जारिया जो अजर मिलंदो रहंदो। औ इल्मिन युंतफउ बिही, या अहिड़ो इल्म छॾे वियो, अहिड़ी तालीम छॾे वियो जंहिंसां इंसान हिदायत हासिल कनि पिया। अल्लाह जे प्यारे पैगंबर अलैहिस्सलाम फरमायो इन अमल जो बि हुनखे फ़ाइदो मिलंदो। औ वलदिन सालिहिन यदउ ला, या नेक साले औलाद छॾे वेंदो हलियो, उहा उन जे लाइ दुआऊं घुरंदी त उन इंसान खे उहो फ़ाइदो मिलंदो। असां सदके जारिया ख़बर अथव कीअं छॾींदा आहियूं? कोई असांजो मुस्लमान को रिश्तेदार असांजो फोत थी वञे थो न, क़बर मां दफ़न करे अची देग लाहींदासूं, इहो सदके जारिया पियो थिए। ऐं टे ॾींहं वरी 23 कंदासूं, चौथे ॾींहुं वरी 24 कंदासूं, 12 ते वरी 12 कंदासीं। ओ मुंहिंजा बुज़ुर्गो, इहे शयूं फ़ाइदो कोन ॾींदियूं। अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शरीयत छा थी चवे, असां छा पिया कयूं? अल्लाह जे बि फरमाए जेको माण्हू बेज़ात ख़ुदि हिकिड़ो सदको करे वियो जेको जारी रहे पियो। असांजे मुस्लमाननि जो देगनि ते सदके जारिया करण जो तमामु घणो ज़ोर हूंदो आहे। ऐं इहो ख़बर अथव ज़ोर छो हूंदो आहे? पंहिंजे गुनाहगार कननि सां ॻाल्हियूं ॿुधियूं इतबार कोन्हे को। मुलनि खे ॾींदासीं मुला खाई वेंदा, मस्जिद खे ॾींदासीं मुतवली खाई वेंदो, जेकॾहिं कंहिं ॿिए खे ॾींदासीं त ॿिया खाई वेंदा हलिया। पंहिंजे हथनि सां देग लाहे माण्हुनि खे खाराए छॾियो, इहो सवाबु ॾिनो। अल्लाह जे बि फरमायो सदक़तिन जारियतिन, उहो सदको तव्हां ओॾीमहिल कयो खाॼी वियो ख़तमु थी वियो हलियो, इहो जारिया सदको कोन्हे। जारिया सदको उहो आहे जा अहिड़ी का शइ नलको हणाए वियो हलिया, रोड ठाराए वियो हलिया, मस्जिद ठाराए वियो हलिया, या अहिड़ा खोड़ सारा ख़ैर जा कम आहिनि जेके तव्हां ठाराए वियो हलिया, ऐं उहो सदका जारिया खे उहो इस्तेमालु थियनि पिया, तव्हांखे अजर मिलंदो रहंदो। अल्लाह जे बि फरमायो नेक साले औलाद छॾे वियो हलिया, उहा तव्हांजे लाइ दुआ कंदी। किथे बि हदीस में ईअं कोन फरमायूं त उहा देगूं लाहींदी, उहा ख़तमा पढ़ाईंदी, माण्हू गॾु करे क़ुरान खवानियूं कढाईंदी। अल्लाह अकबर फरमायूं बेज़ाते ख़ुदि उहा नेक साले औलाद हथड़ा खणी पंहिंजे वालिदैन जे लाइ, पंहिंजे माइटनि जे लाइ दुआ कंदी, पोइ फ़ाइदो मिलंदो। पर अल्हम्दुलिल्लाह असांजे औलाद त मुत्तकी परहेज़गार आहे, मस्जिद जो मुंहुं ॾिसण जे लाइ बि तयारु कोन आहियूं। जॾहिं असां पाण कोन ॾिसंदासीं त औलाद किथां ॾिसंदी? असांखे पाण खे जॾहिं नमाज़ जी ख़बर न हुजे, क़ुरान पाक ऐं हदीस पाक जी ख़बर न हुजे त औलाद किथां ईंदी? हदीस शरीफ़ जे किताब सुनन दारमी किताब फ़ज़ाइल क़ुरान बाब सूरतिल बकर वल इमरान जे अंदर अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी छा फरमायो? क़यामत वारे ॾींहुं कहिड़ी औलाद वालिदैन खे कहिड़ो फ़ाइदो ॾींदा? अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो, प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो तो सूरतुल बकरा ऐं सूरतुल आल इमरान ॿिन्ही खे यादि कयो, ॿई पढ़ी करे पकियूं कयो। अल्लाह जे बि फरमायो छो? फ़इन्न अफ़ज़हा बरकतुन, सूरतुल बकरा जो पढ़णु, सम्झणु, यादि करणु इहो बरकत जो बाइस आहे। ओ जेकॾहिं घरनि में बरकत आणणु चाहियो था त सूरतुल बकरा खे पढ़ंदा कयो, सूरतुल आल इमरान खे पढ़ंदा कयो। व इन तरकहा हसरतुन, सूरतुल बकरा के छॾे ॾियण सां घर में फितना ऐं फ़साद ऐं मुसीबतूं नाज़िल थियनि थियूं। अल्लाह जे बि फरमायो सूरतुल बकरा न पढ़ण जे करे घरनि में जादू बि कमु कंदा आहिनि, तावीज़ बि कमु कंदा आहिनि। जेकॾहिं जंहिं घर में सूरतुल बकरा हुजे त जादू ऐं तोड़ा फिणा कमु न कंदा। अल्लाह जे बि अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो तव्हांजो क़यामत वारो ॾिहाड़ो थींदो, ओ जंहिं वालिदैन पंहिंजे बचड़े खे पढ़ायो हूंदो, ओ वो बचड़ो हाफ़िज़ क़ुरान बि मशर मैदान में ईंदो। अल्लाह रब्बुल आलमीन उन बचड़े के उन वालिदैन जे पुटड़े के सोनो ताज पाराईंदो, हिकिड़ो बेहतरीन लिबास पाराईंदो ऐं उन सां गॾोगॾु वालिदैन के भी सोनो ख़ूबसूरत ताज पाराईंदो। अल्लाह रब्बुल आलमीन जे प्यारे पैगंबर फरमायो सोना कपड़ा पाराईंदो। अल्लाह साईं ओ ये वालिदैन सवाल कंदा, ए असांजा रब करीम ही नाम असांजे मथां ईअं छो कयो
हुयो पियो वञे। अल्लाह से ॿुधाईंदो तो मुंहिंजा बानो ओ अमड़ ॿुध जा, ओ मुंहिंजा पीड़ा ॿुध जा। अल्लाह साईं कहिड़ो जवाबु ॾींदो? अल्लाह साईं इहो जवाबु कोन ॾींदो त तूं पंहिंजे पुटड़े खे मैट्रिक त कराई हुई पर क़ुरान कोन पढ़ायईसि, इंटर त कराई हुई पर नमाज़ बि कान सेखारियईसि, MA BA बि करायई पर गुस्ल जे तरीक़े जी बि ख़बर कान हुई। अल्लाह अकबर, MBBS DS सभु डॉक्टर तो कराया, सभु डिग्रियूं वठी ॾेई हलियो, दुनिया में जज थी वियो हलियो, वकील थी वियो हलियो, सभु डिग्रियूं ॾिनईसि तॾहिं पढ़ायो आहे। अल्लाह से फरमाए थो न न ओ इन दुनिया में तो पंहिंजे बचड़े के कुरान पढ़ायो हो, कुरान मुताबिक तालीम और तरबियत कई हुई, और इन जे करे ऐं रब तव्हां ते महिरबान थी करे जो तमाम तर इंसाननि में इज्जत को बख्शा। कुरान सां बरकत मिलंदी। ही दुनिया औलाद आखिरत में कॾहिं कमी दी जॾहिं कुरान पढ़ियल हूंदी, नेक साले हूंदी, वगरना ही औलाद ऐं ही माल आखिरत में असांखे को बि कम न ॾींदा। अल्लाह साईं जो कुरान 29 सिपारो सूरतुल मारिज आयत नंबर 10 खां वठी 34 ताणी, आयत नंबर 10 खां वठी 14 ताणी अल्लाह से फरमाए तो ला यसअलु हमीमुन हमीमा। दोस्ती वॾी आहे साईं, ॾाढी घाटी दोस्ती आहे साईं। उते हली त ॾिसो न, दोस्त सफ़ा अहिड़ा आहिनि जो दिलि चवे थी त उतां उन्हनि जे अङण तां टरूं वेंदा। उहा हुननि खे ख़बर हूंदी त कहिड़ी मुसीबत पोयां लॻल आहे। अल्लाह से फरमाए तो क़यामत वारे ॾींहुं केतिरा बि घाटा दोस्त हुजनि, ला युसअलु हमीमुन हमीमा, ओ कंहिं दोस्त जे बदले में कंहिं दोस्त का सवाल न कयो ईंदो। युबस्सरूनहुम यवद्दुल मुजरिमु लौ यफ्तदी मिन अज़ाब यौमिइज़िन बिबनीह। ओ क़यामत वारे ॾींहुं उहो जेको पीउ हूंदो, जेको मुजरिम हूंदो, उहो चवंदो मुंहिंजी औलाद खे बि मूंखां परे करियो, इनखे जहन्नम जे हवाले कयो, मुंहिंजी घरवारी खे बि जहन्नम जे हवाले कयो, मुंहिंजे रिश्तेदारनि खे बि जहन्नम जे हवाले कयो। सुम्मा युनजीह, मूंखे कामयाबी कामरानी ॾियो। अल्लाह से फरमाए तो सूरतुल अबसा 30 सिपारो आयत नंबर 34 35 36 जे अंदर फरमाए तो यौम यफिरुल मरउ मिन अखीहि व उम्मिहि व अबीहि व साहिबतिहि व बनीह। रब्बुल आलमीन फरमाए तो क़यामत वारे ॾींहुं हर माण्हू पंहिंजे भाउ खां परे भॼंदो, हर माण्हू पंहिंजी औलाद खां परे भॼंदो, हर माण्हू पंहिंजे पीउ खां परे भॼंदो, हर माण्हू पंहिंजी घरवारी खां परे भॼंदो। तो मूंखे छुटकारो मिले, ही सभु तबाह थी वञनि हलिया। अल्लाह से फरमाए तो दोस्त बि क़यामत वारे ॾींहुं कम कोन ईंदा। दोस्तनि जे करे असां जुम्मा नमाज़ बि छॾियूं था, भले छॾियो, अल्लाह अकबर कबीरा। अल्लाह से रहम करे मुंहिंजा बुज़ुर्गो दोस्तो, अचो कुरान पढ़ो, पंहिंजी इस्लाह करियो, औलादी नेमत खे सम्झूं त अल्लाह साईं औलादी नेमत छो ॾिनी आहे। आया कि इनखे दुनिया में दरबदर करण जे लाइ, दुनिया में ग़लति तालीम ॾियण जे लाइ न, अल्लाह से औलाद ॾिनी आहे सुठी तालीम ॾियण जे लाइ। हदीस शरीफ़ जे किताब सही बुखारी जे अंदर नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, अल्लाह से मूंखे हिकु अहिड़े किताब सां नवाज़ियो आहे जो मुंहिंजी उम्मत उन क़ुरान खे पढ़ी करे तमामु कसीर तादाद में थी करे क़यामत वारे ॾींहुं ईंदी, ऐं आउं मोहम्मद इन क़ुरान जे करे कई अंबिया ते फ़ख्र कंदुसि, नाज़ कंदुसि। असां केतिरा मस्जिद में वेठा आहियूं, केतिरियूं मुंहिंजो मथे माइरूं भेनरूं वेठनि, आहे क़ुरान पढ़ियल, घटि आहियूं पाण। अल्लाह जो रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम ईअं फ़ख्र कंदो, नाज़ कंदो आहे ते मूं ते। मुंहिंजा बुज़ुर्गो अचो क़ुरान हदीस पढ़ो, माल खे बि अल्लाह ताला जे इस्लाम मुताबिक़ कमायो, खाओ ऐं इस्तेमालु करियो। औलाद जी बि तालीम और तरबियत अल्लाह जे क़ुरान, अल्लाह जे इस्लाम मुताबिक़ करियो, त दुनिया ऐं आख़िरत में असां उन्हनि जे नुक़सान, उन्हनि जे घाटनि खां ऐं उन्हनि जे फ़सादनि खां ऐं आख़िरत में बि उन्हनि जे नुक़सान खां बचूं। आमीन व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल